अउ तुमन उपास रथो, है के सम्मार होगे दीदी, पांच सम्मार। कम भक्ति गा माता मन के। है नी? 12 महीना उपास। दाई मन, हव, धर्म में एक झन उपास हे ना, त कम से कम सहयोग करो, बाधा मत पड़। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दाई मन खबड़ी हे। कई घर आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन लांघा नी रहन कहे। कई घर माता मन बने उपास धास वाला हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही हो, त गड़बड़ नी होई गा। आज करवा चौथ रहूं वो, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूं। हव, जरूर कही। कइसे? अउ छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों मैं? धई कर्म ल अच्छा बना के रखन। एक झन उपास हे पूरा परिवार बर। ये कथा होथे ते केवल लिमेत दहरा बर हे का? गांवेच बर हे का? ये विश्व बर हे। जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही। अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त धर्म काम में अग्रसर रहो, है नी? हाँ, धर्म काम में बिल्कुल आगू रहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।